साला सुतहू नहीं खस दे। हेलो, अरे यार हम अभी सुतल बानी। साला कितना बढ़िया यहाँ घूमता नहीं हम, अब बार बार फोन कर वही लार करत तरह से खीस बरत रहत हवे। ठीक बा मुखिया जी, सुतल बानी तो सूती, हम बिहने आके मोहर मरवा ले। अरे इकर बहिन चोद मुखिया बा हो दे बा हो आ कहत सुतल बानी। धर धर एकर बहिन चोद मुखिया बा तो चल चल। ए मुखिया ए फोन कइला बा कहत तारा कि सुतल बानी। अरे तो सुतर रहनी हां घरे सुतल रहल का करे के बा मोहर मारो। टाइम नहीं खत देखो क बजे मोहर माराला। ने मोहर मारो ना मरब मोहर ना करब साइन त 5 साल बाद लाड़ धरी ह लाड़। तू लो ढेर बोला तारा लो दहने साइन करी ना तो हम व्यवस्था करे के हाल जाने नहीं। साइन हो गई, इतना ताल से मत बोलिए लो। सुनो ना मुखिया, गनीमत बाकी तू साइन कर देला, आप दूसरे व्यवस्था कर ले। जा जा मुखिया कितना देखनी जा।